हम जी रहे थे, तो के हाल होता होगा आत्मा का? आत्मा कर्म भी करे है भाई, सब कुछ करते हुए भी, फिर भी आत्मा सुख चैन में नहीं रहती उसमें, क्योंकि जो है दुखां की दुनिया, जो है उलझना की दुनिया, जो है सारी परेशानियां की दुनिया, कदम कदम पे भय की दुनिया, चिंता की दुनिया, उसमें तो हम सब जी रहे हाँ। इब आप देखो, है नी इस संसार में के है? कदम कदम पे दुख है, भय है, चिंता है, टेंशन है। जब तो यो हाल हो रहा है, सारे हॉस्पिटल भरे पड़े हैं। अगर सुखी होता आदमी तो सुख में बीमारी थोड़ी होया करे, सुख में उछलते हांडा करे सारे मजे तै। तो उस दुनिया में हम जी रहे थे। एक दिन भाग्य ने करवट बदली, मन्ने भी भगवान का ज्ञान मिला। ज्ञान मिला, ज्ञान मिलते बात समझ में आ गई आत्मा का। सारी बात सुनी, धीरे धीरे सुनते सुनते, सुनते सुनते आत्मा का समझ में आती गई कि वाकई में बात तो सारी सत्य है। क्योंकि फिर बताया कि भगवान ही सत्य है। सुना भी होगा आपने, सत्यम शिवम सुंदरम, शिव ही सत्य है। फिर हमने सुना, सुनते भी गुरुआं की भी सुन रखी थी, बहुत सारे है ना शास्त्र भी पढ़ रखे थे। मैंने आर्य समाज की भी बहुत किताब पढ़ी थी। और एक यो महाराज कौन सा होया करदा, रामपाल, उसकी भी मैंने बहुत सारी किताब पढ़ी थी। तो देखो, वे पढ़ने के बाद मन्ने परमात्मा का ज्ञान मिला। फिर मैंने पड़ता लगाया आत्मा ने कि वो सत्य है या ये सत्य है। तो फिर सत्य का पता लग गया। फिर आत्मा समझ सकी कि सत्य का रास्ता तो यो ही है। फिर सत्य के रास्ते पे चल ले, चलते चलते और परमात्मा की सुनते सुनते, उसने याद करते, उसने बताया वो जो है जिसा है। भाई ने बताया यो उसका रूप है, वो शरीरधारी नहीं है। या बात भी समझ में आई कि वाकई में बात तो सच्ची है। अगर शरीर में होता तो म्हारे शरीरधारियां का के हाल हो रहा है, तो भगवान का भी यो हाल होता। इतना दुखी होता वो भी, इतना ही परेशान होता, इतने झमेला में होता, तो हमने दुखां ते छुड़ाता कौन? बात तो सच्ची है। और हम इतने नीचे गिरे हुए पतित विकारी, विकार आत्मा में इतना भरया है, बिल्कुल बीमारी आत्मा में, काम, क्रोध, लोभ, यानी, और लेकिन वो के है, एवर प्योर है, या बात भी समझ में आई। तो देखो, समझो, पड़ता लगाओ, हमने भी भक्ति करी, हमने भी शास्त्र पढ़े, हमने भी सब कुछ करा, लेकिन आत्मा में चैन पड़या नहीं जब तक सत्य का ज्ञान नहीं होया। इस संसार में रहे, खूब धन भी था, ऐशो आराम भी थे, एसी में सोवां थे, लेकिन अंदर में चैन कोनी था। फिर किस चीज की कमी थी? उसकी प्यास थी आत्मा ने कि कहीं ना कहीं वो सत्य स्वरूप मिले तो आत्मा में चैन पड़े। तो इब आप भी इस दुनिया में हो, सब कुछ है आपके घर में है, लेकिन फिर भी हम उसका कितना सुख भोगां हाँ, सोच के देखो। तो आज आप सच्चे भगवान का परिचय आप लेके जाओगे, फिर आपका समझ में आओगी कि बात सारी सच तो ये है। जो कुछ करया हमने, भगवान ने पाण ताईं करया। हमने एक यूं तो सोचा ही थे कि हे भगवान, यानी इसका मतलब परमात्मा किते न किते है, जरूर न जरूर वो है कि मन्ने किमे दे सके है हमने, ना तो और कोई भी संसार में हमने नहीं पुकारा। तो आत्मा ने कौन पुकारा? कि परमात्मा ही पुकारा। तो उसका परिचय होया हमने भी। उसका परिचय होने के बाद हमने उसकी बात सुनी हर रोज 1 घंटा, 24 घंटा में तो 1 घंटा काढ़ के हमने रोज सुनी उसकी बात। और उसकी बात सुनते सुनते, सुनते सुनते वो जीवन बदल गया। जिस दुख में आज भी हाँ, यो संसार के है दुखी, संसार दुखां का सागर तो है। उस संसार में आज भी हम सब कुछ करां भी हाँ, सारे कर्म भी करां, कुछ भी छुटाया नहीं भगवान ने म्हारा। वैसे सुन तो ले हाँ मैं, जब तक हमने इस चीज में आके सुन के नहीं देख्या, जब तक तो हम कुछ भी, कोई कुछ कह दे, वा ही मान ले हाँ। ओम शांति आले न्यू छुटावे हैं, ओम शांति आले न्यू छुटावे हैं, वो न्यू बनावे हैं, वो यूं बनावे हैं। हमने भी सुन साण के, लेकिन काना पर के तार दी। अक मखा देखांगे जाके वो के बनावे हैं। न्यू के बेरा भाई, न्यू कहण तै के काम चाले है, वे के बनावे हैं और वे के छुड़ावे हैं, बिना जाए, बिना सुने बेरा के पाटे। तो हम जाए गए, सुने गए, जाते रहे, जाते रहे, पर कुछ भी कोन छुटाया म्हारा तो। आज तक भी 17 साल हो गए, एक चीज भी कोन छुटाए, बल्कि उसतै बढ़िया हमने पाया है। छोड़ा कुछ नहीं, घर में रहवा हाँ, काम भी करा हाँ, सारे रिश्ते भी निभावा हाँ, ब्याह शादियां में भी जावा हाँ, सब कुछ संभाला हाँ, लेकिन मजा कसूता आ रहा है। पहला कोनी आ रहा था, ज्ञान तो पहला कोनी आ रहा था। कुछ भी करण का मन नहीं करया करता मेरा तो। सच में इतनी बीमार मैं रहा करती जिसकी कोई हद नहीं। मैं तो हर रोज इतनी दवाई खाया करती, पस्से भर भर के, रोटी कम, दवाई ज्यादा है। यार, इब या लेनी है, इब या लेनी है, इब या लेनी है, सारा दिन दवाई ए दवाई, दवाई ए दवाई है। लेकिन जब तै परमात्मा का ज्ञान सुण्या है, जब भीतर आत्मा में इतना चैन पड़्या है, इतनी शांति आई है, इतना सुकून मिल्या है आत्मा नै, अक बेरा ही कोनी पट्या हो दवाई कित गई सारी, सारी दवाई छूट गई, कोई दवाई नहीं, कोई गोली नहीं खाती बिल्कुल। और सारा काम, काम भी कुछ नहीं करया करती। काम के बना बीमार आदमी पे, जिन्नै तड़के तै सांझ तक सिर्फ खाट में पड़्या रहना और दवाई खाना, वो के कर लेगा? घर के भी परेशान हो ले उसते तो। अक कह तो भगवान तू इसने ले जा। खामखा हम भी दुखी हो रहे और या तो हो ही रही है। देखो कमाल की बात, इतना बढ़िया सर्जन, इतना बढ़िया डॉक्टर मन्नै मिला ना, आप सब की भी सुन के देखो, आपके भी सारी दवाई और आपके जड़े बैठोगे उड़े आत्मा में चैन नहीं पड़े, आपका जीवन नहीं बदल जा, आप सुखी नहीं हो जाओ, तो भगवान गारंटी ले है। देखो मैं तो कर दी कत्ती जड़ तै सारी बीमारी ठीक मेरी तो, तो बताओ आपकी क्यों ना होंगे? आपका आगे बैठी हूँ। देखो चार चार ऑपरेशन सारा है ना, कटे पटे शरीर, थेगली लाग रही जगह जगह, नू कोनी स्वस्थ, लेकिन काम करूँ सारा भाज भाज के। देख लो सारा कर करके, किसने बनाई सी? परमात्मा ने बनाई ना। ना तो इस संसार में अगर नू बताओ एक बीमारी ठीक कोनी हो, डॉक्टर पे कोई बीमारी ठीक कोनी हो शरीर की। अगर आप यूं चाहो चलो उस डॉक्टर, उस तै ठीक ना होई तो दूसरा पकड़ लो, उस तै ठीक ना होई तीसरा पकड़ लो, चाहे कितने डॉक्टर, सारे डॉक्टर फेल हो जाएंगे, बीमारी ठीक नहीं हो, बढ़े ही बढ़ेंगी बीमारी, कोई भी ठीक नहीं होगी। लेकिन सारा सब तै बड़ा डॉक्टर वो एक है, मन्नै तो इसा ढूंढ लिया, अक बस ईब छोड़, मन्नै तो फेंक दी सारी दवाई, करा के सारी इतनी खाया करते, और आज मैं कोई दवाई नहीं खाती, और सिर्फ एक परमात्मा का साथ है, उसने हाथ पकड़्या है, सर्वशक्तिमान उस परमात्मा ने, और वो ए चला रहा है इब शरीर ने। मेरा तो ये, मैं तो इतना अपना शरीर भी नहीं समझती, उसने अपना काम लेना है तो वो इसने आप पे चलाए जावेगा। तो सुबह भी देखो सारा करके आए, आपका आगे बैठी हूँ, ठीक ठाक बैठी हूँ, घर जाके देख लो, इतना सुथरा चमकता पाओगा। और के लागू मैं आपने? काम करे कौन है, मेरा साथी कौन है? इतनी ताकत भरे है आत्मा में। आप सुन के देखो, फिर आपने बेरा पटेगा। अब वो भगवान है, ओ तरीका, हम तो इब तक उहे दुखी हो रहे थे। जब आपका समझ में आवेगी, अक यो तो हमने बहुत साल पहले लेना चाहिए था, बहुत लेट हो गए हम तो, हैं? बस मैं इतना ए कहूँ हूँ आपने, आप हर रोज 1 घंटा काढ के उसकी सुन जरूर लो, फिर आपका समझ में आवेगी अक हाँ, जीवन न्यू बदल्या करे। इब तक हम जिस जिसका पीछे पड़ रहे थे ना, कुछ आनी जानी ना थी, कोई भी प्राप्ति कोनी थी उसमें, सब कुछ हमने खत्म कर लिया, अपना टाइम भी खराब कर लिया हमने, एनर्जी भी खराब कर ली, जो कुछ भी है वो सारा खो दिया। लेकिन फिर भी टाइम रह रहा है, इब तो शरीर में बच रहे हो आप, इब शरीर खत्म नहीं होया है। तो खत्म होने तै पहला पहला उस तै लूटना चाहो लूट लो, वो इतना बड़ा दाता है, वो सब कुछ लुटाण लाया, सारी ताकत, सारा ज्ञान, सारा सब कुछ, इतना सागर है हर चीज में। आप उसके धोरे जितना लोगे ना उतना ही कम है। हम तो ठाडे लिए भर, और परमात्मा ने म्हारी तो मौज दी करे, आपने करवानी है तो आप भी हर रोज सुनो। अच्छा, ओम शांति।